सो केमती अच्छा पिलाने भलरे अच्छा ना सेमती भलरे था स्वागत करुँच आप फेवरेट चैनल सुपर स्टडी को। तो पिलाने पूर्व क्लास रे आमे आपणकर ओडिया ऑनर्स पिलांकर कोर 3 जो अच्छी तार यूनिट 2 टाक देखी आज देखा कोर पेपर 4 यूनिट 2 टाक जोटी आपण अच्छी मध्ययुगीय आंगिक वैचित्र विषय विन्यास भाषा छंद अलंकारित यह सब आपंकर अच्छी आप तो सिलेबस देखिए चलते स्टार्ट करवा आजी पढ़ाऊँ पिलाने से ही पढ़ु अधिका पढ़ार ना कारण क्वेश्चन आर भितर ही आसूची। देख फर्स्ट क्वेश्चन देला मध्ययुगीय काव्यर आंगिक भाव में केउं सब वैशिष्ट्य को ग्रहण करा जायछि ना मंगलाचरण खलनिंदा और साधुस्तुक्ति आदि को आंगिक भाव में ग्रहण करा जायछि। तापर देला मध्ययुगरे केउं सब अलंकार प्रयोग करा जायछि ना अनुप्रास जमक श्लेष रूपक उत्प्रेक्षा इत्यादि अलंकार वर्णना करा जायछि। तापर देला केउं विषय को अवलंबन करी रीतिकाव्य रचना करा जायछि ना पौराणिक और काल्पनिक विषय को अवलंबन करी रीतिकाव्य रचना करा जायछि। तापर देला मध्ययुगीय काव्यर लक्षण सबु कौन थिला ना वर्णना विलास थिला पौराणिक थिला अलंकारित थिला संगीतिकता थिला शब्द चातुर्य थिला तापर रहिला शृंगारिकता मध्य थिला। तापर देला मध्ययुगीय विषय विन्यास केउं सबु काव्य स्थान पाइथिला ना पौराणिक काव्य रहिला काल्पनिक काव्य रहिला ऐतिहासिक काव्य रहिला से सबु आलोचना होता। तापर देला मध्ययुगीय काव्यर मुख्य चरित्र केउ माने थिले ना राजपुत्र राजकन्या अथवा देवता देवी मध्ययुगीय काव्यर मुख्य चरित्र थिले। तापर क्वेश्चन अन्य केउं चरित्र सबु मध्ययुगीय काव्यर कथावस्तु गतिशील कराइबारे साहाय्य करुथिला ना मालुणी सखी दूती परी चरित्र सबु कौन ना गतिशील कराइबारे गतिशील कथावस्तु जो मध्ययुगीय कथावस्तु रहिला ताकू गतिशील करुथिला एमानकर भी भूमिका थिला। तापर देला मध्ययुगरे रचित ऐतिहासिक काव्य कौन ना पुरुषोत्तम देवंक कांची कावेरी बैजनाथ बड़जेनांक सरमर तरंग। तापर देला मध्ययुगीय पौराणिक काव्य केउं धर्मर चिंताधारा उपरे पर्यवेसित थिला ना गौड़ीय वैष्णव धर्मर पर्यवेशक थिला। तापर क्वेश्चन देखिबा कि ओडिया रीति साहित्य रे पौराणिक काव्य को केते भागरे विभक्त करा जायछि ओ कोन कोन ना सेटा दुई भागरे विभक्त कराइछि गोटे होछि राम काव्य आ गोटे होछि कृष्ण काव्य। तापर देला हां पिला माने जदि मो पढाइबा टिके स्लो हो जाय थाए ताले तुमे यूट्यूब रे सेटिंग को जाई ताको टिके स्पीड भी करि परिबो जोडा कि तुम माने जानिथिबो आज कालिका पिला। फर्स्ट क्वेश्चन तापर क्वेश्चन देला कि काव्य राम काव्य काहाकू कुहा जाय ना रामको जीवन रचित आधार करी जो काव्य रचना करा जायतिला ताहाकू राम काव्य कुहाजे। मध्ययुगरे रचित राम काव्यर एक उदाहरण दियो ना उपेन्द्र भोजक वैदेशिक विलास इंपोर्टाट अच्छे एटा देखिबो। तापर देला कृष्ण काव्य काहाकू कुहाजे ना कृष्ण लीला को आधार करी जो काव्य रचित ताहाकू कृष्ण काव्य कुहाजे। मध्ययुगीय रचती केतोटी कृष्ण काव्यर उदाहरण दियो एडी सब कृष्ण काव्य अच्छी ताकर उदाहरण देखिदेव। तापर देला ओडिया साहित्यर प्रथम काल्पनिक काव्य कौन ना अर्जुन दासंक कल्पलता काव्य केतोटी काल्पनिक काव्यर उदाहरण दियो एडी सब काल्पनिक काव्य अच्छी तार मध्य उदाहरण देदेव। तापर क्वेश्चन देला तापर क्वेश्चन देला कि विषय वस्तु विन्यास कौशल को केते भागरे साधारणतः विभक्त कराइछि तीन भागरे यथा कौन कौन ना कथावस्तु निर्वाचन कौशल कथावस्तु उपस्थापना कौशल विषय विन्यास कौशल। तापर देला मध्ययुगीय काव्यर विषय वस्तु निर्वाचन रे केउं तीनोटी आभिमुख्य देखा मिले ना गोटे हूँ कौन ना भक्ति प्राधान्य प्रीति प्राधान्य एवं उभय प्राधान्य मध्य देखा मिले। तापर देला भक्त प्राधान्य आभिमुख्य कौन ना भक्ति भावना द्वारा उद्भूत होई कवि माने विषय वस्तु निर्वाचन करुथिबा काव्य को भक्ति प्राधान्य आभिमुख्य कुआजे माने जोटा भक्ति को आधार करी जेमती कृष्ण काव्य आम रहिला कृष्णଙ୍କ लीला को आधार करी राम काव्य कौन राम को जीवन को आधार करी तो सेमती प्रीति प्राधान्य आभिमुख्य कौन सेमती प्रेम को आधार करी प्रेम भावना चेतना को आभिमुख्य करी विषय वस्तु निर्वाचन को प्रीति प्राधान्य आभिमुख्य कुआजे। उभय कौन ना जो काव्य उभय प्रेम थिबो आ भक्तिर समन्वय देखा मिले से काव्य को कौन ना उभय प्राधान्य काव्य आभिमुख्य बोली कुहाଯାଏ। तापर प्रश्न उत्तर शैली रे रचित एक काव्यर नाम लेख ना प्रताप रायंकर शशि सेना। तापर देला मध्ययुगीय काव्यर भाषा किपरि थिला ना भाषा आलंकारिक कृत्रिमतारे भरपूर थिला। तापर क्वेश्चन देला कि रीतिकाव्य केउं भली आडंबनर पूर्ण मिश्र भाषा रे रचित जना जाए ना रीतिकाव्य जनसाधारण कथित भाषा सहित शूद्र संस्कृत तत्सम भावर भाषार आडंबनपूर्ण मिश्र भाव रे रचिथिबा जना जाए। मध्ययुगीय काव्यर लक्षण किपरि थिला ना मध्ययुगीय काव्यर लक्षण वर्णना पाटप पौराणिकता
ଆଳଙ୍କାରିକ ପ୍ରୟୋଗ, ସାଙ୍ଗୀତିକ, ଶବ୍ଦ ଚାତୁର୍ଯ୍ୟ, ତାପରେ ଦେଲା ଶୃଙ୍ଗାରିକତା ଆଦି ସ୍ଥାନ ପାଇଥିଲା। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା ମଧ୍ୟଯୁଗୀୟ ଭାଷାରେ ମଣିପ୍ରବାଳ ଶୈଳୀ କ'ଣ? ନା ମଧ୍ୟଯୁଗୀୟ ଭାଷା ଯେଉଁ କଥିତ ଭାଷା ସହ ଶୂଦ୍ର ସଂସ୍କୃତ ଭାଷାର ମିଶ୍ରଣରେ ରଚିତ ସେହି ଶୈଳୀକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ନା ମଣିପ୍ରାବଳ ଶୈଳୀ କୁହାଯାଏ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା କି ରୀତିଯୁଗୀୟ କବିମାନେ କାହାର ପୃଷ୍ଠପୋଷକ ଥିଲେ? ନା ପୁରାଣ ଓ ଆଦର୍ଶର ପୃଷ୍ଠପୋଷକ ଥିଲେ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା କନକଲତା ଓ କାଞ୍ଚନଲତା କାବ୍ୟର ରଚୟିତା କିଏ? ନା ଶ୍ରୀଧର ଦାସ। ଉଚ୍ଚାଙ୍ଗ ସାହିତ୍ୟ ସୃଷ୍ଟି ପାଇଁ କ'ଣ ଆବଶ୍ୟକ? ନା ପାଣ୍ଡିତ୍ୟ, ପ୍ରତିଭା ଓ ପ୍ରଚେଷ୍ଟା ଆବଶ୍ୟକ। କାହା ପାଇଁ? ନା ଉଚ୍ଚାଙ୍ଗ ସାହିତ୍ୟ ସୃଷ୍ଟି ପାଇଁ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା ମଧ୍ୟଯୁଗୀୟ ସାହିତ୍ୟ ମୁଖ୍ୟତଃ କେଉଁ ଦୁଇଟି ବିଭାଗ ପାଇଁ ଗୌରବାନ୍ୱିତ? ନା ଛାନ୍ଦ ଆଉ ସଙ୍ଗୀତକାର ପାଇଁ ଗୌରବାନ୍ୱିତ। ତାପରେ ଦେଲା କାବ୍ୟ ଛାନ୍ଦ କ'ଣ? ନା କାବ୍ୟ ଛାନ୍ଦ ହେଲା ଛନ୍ଦ କାବ୍ୟକୁ ଶବ୍ଦ ପ୍ରବାହ, ଶାସନ, ସଂଯମ ଓ ଶୃଙ୍ଖଳିତ କରିବାରେ ଛାନ୍ଦ ସହାୟତା କରିଥାଏ। ଆମର ଯେଉଁ ଶବ୍ଦ ରହିଲା ତାକୁ କେମିତି ସଂଯୋଗ କରିବା, ଶୃଙ୍ଖଳିତ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରିବା, ତାକୁ ହିଁ ଆମେ ଛାନ୍ଦ କହିଥାଉ। ଛାନ୍ଦ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ନା ଅକ୍ଷର ବା ମାତ୍ରା ବିଶେଷ ନିୟମରେ ଆବଦ୍ଧ ହୋଇ ଗତିଶୀଳ ହେଲେ ସେହି ଶବ୍ଦ ଯୋଜନା ରୀତିକୁ ଛନ୍ଦ କୁହାଯାଏ। ବୁଝିଲା? ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖିବା। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଆସ। ତାପରେ ଦେଲା ଛନ୍ଦର ଅନୁଭବ ମଣିଷ ପ୍ରଥମେ କିପରି କରିଛି? ନା ପ୍ରକୃତିର ତାଣ୍ଡବ ଲୀଳା, ପବନର ରିମଝିମ୍ ଶବ୍ଦ, ଝରଣାର କଳକଳ ଶବ୍ଦ, ଆଷାଢ଼ର ପ୍ରବଳ ବାରିପାତ ମଧ୍ୟରେ ମଣିଷ ଛନ୍ଦକୁ ପ୍ରଥମେ ଅନୁଭବ କରିଥିଲା। ତାପରେ ଦେଲା କାହାର ପ୍ରସାଦକୁ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ପ୍ରଖ୍ୟାତ କବି ଗୌରବରେ ଅଧିଷ୍ଠିତ ବୋଲି କହିଛନ୍ତି? ନା ତାରକ ମନ୍ତ୍ର ପରସାଦେ ମୋହର କବିଙ୍କର ଉଦେ ଏହା କବି ସମ୍ରାଟ ନିଜର କବିତ୍ୱ ସମ୍ପର୍କରେ ଲେଖିଛନ୍ତି। ତାପରେ ଦେଲା ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜଙ୍କ ଦୁଇଟି କାଳ୍ପନିକ କାବ୍ୟ ନାମ ଲେଖ। ଗୋଟିଏ ହେଉଛି ଲାବଣ୍ୟବତୀ ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସୁନ୍ଦରୀ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜଙ୍କ ଦୁଇଟି ପୌରାଣିକ କାବ୍ୟର ନାମ ଲେଖ। ତାଙ୍କର ଦୁଇଟି ପୌରାଣିକ କାବ୍ୟ କ'ଣ? ନା ଚିତ୍ରକାବ୍ୟ ବନ୍ଦୟା ଆଉ ଗୋଟିଏ ହେଉଛି ଅବନତା ରସତର। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜଙ୍କର ଆଦ୍ୟ ସ ବ କ ନିୟମରେ କେଉଁ କାବ୍ୟ ରଚିତ? ନା ସ ନିୟମରେ ସୁଭଦ୍ରା ପରିଣୟ, ବି ନିୟମରେ ବୈଦେଶିକ ବିଳାସ, କ ନିୟମରେ କଳା କୌତୁକ ରଚିତ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖିବା କାହାର ପ୍ରବାହରେ ଓଡ଼ିଆ ରୀତିକାବ୍ୟମାନଙ୍କର ବର୍ଣ୍ଣନାର ପ୍ରାଚୁର୍ଯ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ କରାଯାଇଥାଏ? ନା ସଂସ୍କୃତ କାବ୍ୟ ଦର୍ଶନ ପ୍ରଭାବରେ ରୀତିକାବ୍ୟମାନଙ୍କର ବର୍ଣ୍ଣନା ପ୍ରାଚୁର୍ଯ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ କରାଯାଇଥାଏ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା ବର୍ଣ୍ଣନାର ଚମତ୍କାରିତା ମଧ୍ୟରେ କବିର କ'ଣ ସାକାର ଲାଭ କରାଯାଇଥାଏ? ନା କବିର କଳ୍ପନା ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟବୋଧ ଦୃଷ୍ଟିଭଙ୍ଗୀକୁ ସାକାର କରାଯାଇଥାଏ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମଧ୍ୟଯୁଗୀୟ କାବ୍ୟର ନାରୀ ରୂପ ବର୍ଣ୍ଣନା କେଉଁ ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ? ନା ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ ଓ ବିଶିଷ୍ଟ ଏହିପରି ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ତାପରେ ଦେଲା କି ରସଲୋଳ କାବ୍ୟର କେଉଁ ଧର୍ମ ସମ୍ପ୍ରଦାୟର ସମ୍ମିଶ୍ରଣ ଦେଖାଯାଏ? ନା ଉତ୍କଳୀୟ ବୈଷ୍ଣବ ଓ ଗୌଡ଼ୀୟ ବୈଷ୍ଣବର ଦେଖାଯାଇଥାଏ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କି ଅଳଙ୍କାର କ'ଣ? ଅଳଙ୍କାର ହେଉଛି ଅଳଂ ଯୁକ୍ତକାରଃ ସମାନ କ'ଣ? ନା ଅଳଙ୍କାରଃ ଶୋଭାବର୍ଦ୍ଧନ ଉପକରଣ। ମାନେ ଏଇ ଦୁଇଟାକୁ ଛନ୍ଦ କ'ଣ ସନ୍ଧି ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ତାପରେ ଦେଲା ଆଚାର୍ଯ୍ୟ ଚଣ୍ଡୀ ଅଳଙ୍କାରର ସମ୍ପର୍କରେ କ'ଣ କହିଛନ୍ତି? ନା କାବ୍ୟ ଶୋଭକାରଣ ଧର୍ମ ଅଳଙ୍କାରଂ ପ୍ରଚକ୍ଷତେ ଯାହା କାବ୍ୟର ଶୋଭା ବୃଦ୍ଧି କରେ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କି ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦଣ୍ଡି ରୀତି ସମ୍ପର୍କରେ କ'ଣ କହିଛନ୍ତି? ନା ଦଣ୍ଡି ରୀତିକୁ ମାର୍ଗ ବା ଚମତ୍କାର ଅର୍ଥରେ ଗ୍ରହଣ କରି ବୈଦବ୍ୟ ଓ ଗୌଡ଼ୀ ମାର୍ଗରେ ନିର୍ଦ୍ଦେଶ କରିଛନ୍ତି। କଳହଂସ କିଏ? କବି କଳହଂସ କିଏ? ନା ଗୋପାଳ କୃଷ୍ଣ ପଟ୍ଟନାୟକ। ଏଇଟା ଟିକେ ଦେଖିଦେବେ, ପ୍ରିଭିୟସ୍ ଇୟର୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ବି ଆସିଥିଲା କି କବି କଳହଂସ କିଏ ହେଲା। ତାପରେ 2 ମାର୍କିଆ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆପଣ ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ନେଇପାରିବେ, ନହେଲେ କ'ଣ କରିବେ ନା ମୋ ଟେଲିଗ୍ରାମରେ ଜଏନ୍ ହେଇଯିବେ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସେଇଟା ପ୍ରୋଭାଇଡ଼ କରିଦେବି ହେଲା। ତ ମୁଁ 1 ମାର୍କିଆ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କ'ଣ କହିଲି କି ଆପଣ ଖାଲି ଥରେ ଶୁଣନ୍ତୁ ଆଉ ଏକ୍ଜାମ୍ ଆସିଗଲେ ତାକୁ ଆଉ ଥରେ ଦେଖିଦେବେ, ଯେଉଁଟାକି ମୋ ପ୍ଲେଲିଷ୍ଟରେ ତ ଆଭେଲେବୁଲ୍ ଅଛି। ଆପଣ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଆମେ ଏକ୍ଜାମ୍ ଟାଇମ୍ରେ ବି ବହୁତ ସାରା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର୍ ଡିସ୍କସନ୍ କରିବା, ଯେଉଁଟାକି ସେକେଣ୍ଡ ସେମିଷ୍ଟର। ଠିକ୍ ଅଛି। ଆଉ କ'ଣ ଯାହା ବି ଅସୁବିଧା ହେଉଛି ମୋତେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇ ଦିଅ କି ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଏଇଆ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ହେଉଛି, ଆଇଦର ମୋ ପଢ଼େଇବାରେ ବି କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଥାଇପାରେ, ମୁଁ ତ ଜାଣିପାରିବିନି, ଯେଉଁମାନେ ଶୁଣିବେ ସେମାନେ ହିଁ ଜାଣିପାରିବେ। ତ କିଛି ବି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ହେଲେ କହିପାରିବ, କାରଣ ଭୁଲ ହେଲେ ହିଁ ଆମେ ତାକୁ ସୁଧାରି ପାରିବା।
जदि जनकर भूल होउछि से भूल तुम जन दौच ताल ही सुधार कर। तो यहाँ थी आपंकर सर्ट क्वेश्चन आप स्क्रीनशॉट नहीं जातु ना मो पीडीएफ जरी मो टेलीग्राम चैनल तले आपको लिंक मिल जाव से नहीं पारे। ठीक अच्छे तो आशा करूँ वीडियो आपको बहुत हेल्पफुल होती जदि भी हेल्पफुल होती लाइक कमेंट शेयर निश्चिंत करदे। रही नमस्कार जय जगन्नाथ।